तोरो बर तो खोजत खोजत हकिया गे हन। जा, तोरो कोनो पसंद के होही टूरी, तेला ला लेबे। सही में ला लों गा? अरे जा ना त ला ले रे। हव, लानत हंव। कका, ये हरे तोर रायपुर वाले बहू, एला छत्तीसगढ़ी बोले ला आवय नहीं, हिंदी भर बोलथे। कका सुन तो गा। हाँ, काय? मोरो बिहाव करवा देतेस गा। अरे तोरो पसंद के कोई टूरी होही, चाहे तू बिहाव ला ले। एक झन तो हवय गा। त छत्तीसगढ़िया होना चाहिए। पूरा छत्तीसगढ़ी बोलथे ओ तो। त देर का बात के, जा ला ले। ले मैं लावत हंव। अमित, सोनू बहू ला लिस का रे? अरे बहू ला लिस बने करिस, पर कोन टूरी ल धर के लाहे तेला देख। सोनू, तोला कोनो टूरी नहीं मिलिस हे लाने बर? कका, ए मोला पहिली से पसंद रहिस हे। मतलब फोन में धमकी तैं देस मोला? त मैं का करतेंव भाई, तुमन मोर सेटिंग घर रिश्ता लेके पहुंच गे त मोला जबरदस्ती फोन में धमकी दे लगिस हे। ए टूरी ला देख, ए कतका गोरिया हे, तैं कतका करिया हस। सही कहा तेहा, कम से कम दोनों झन के मैचिंग तो होना चाहिए। देख भाई अमित, प्यार में रंग रूप नहीं देखे जाय, प्यार अंधा होथे। प्यार अंधा होथे जानथंव, पर प्यार अतना करिया नहीं होय। अउ तोर आँखी कहाँ गे रहिस वो? वो दिन तो मोला एकदम भैया बोलत रहिस, एहा तोला नहीं दिखिस? मैं रंग रूप ला नहीं देखे हंव, ये कतना क्यूट हे ओला देखे। अबे यार, ए तुमन ला क्यूट कहाँ दिख जाथे, तेन समझ नहीं आय मोला। अरे बहुत गोठियाए तुमन ह रे, नवा नवरनिन बहू तेन ताना मारत हो घर में लेगथव तेन ह। एक बात कान खोल के सुन लो दोनों झन, घर में चलही तो मोर डौकी के चलही। अगर ज्यादा हीरोपंती दिखाहा ना दोनों के दोनों, तो ओ मेर बर्तन मांजत दिखहू। अरे अतका लकर धकर कहाँ जाथस दुर्गेश? अरे बने दिख गेस का, तोरे घर कोती जात रहेंव गा। त काबर जात रहेस रे? ए दे बैंक ले कागज आहे गा तोर नाम से, तेने ल दे बर जात रहेंव, धरे। अरे मोला कहाँ पढ़े ला आही रे, मैं त अंगूठा छाप हंव, तिही पढ़ के बता। हाँ, हाँ, मैं नहीं पढ़हंव रे भैया, जा ना तैं रायपुर वाले बहू लानेस, उही ल पढ़वाबे। अरे झन पढ़ ना रे, मैं अपन बहू में नहीं पढ़ा लूँ। रायपुर वाले बहू लाने तब ले बाय बाय करे ल धर ले डोकरा। एमा का लिखा हे, कोई समझ नहीं आत मोला। ओ बड़की बहू, आबे ते कनिक। हाँ, क्या हुआ? अरे, ये कागज में का लिखा हे वो, तेला पढ़ के बता तो। ये बैंक की तरफ से नोटिस आया है, कुछ जरूरी काम पूरा नहीं हुआ है, इसलिए आपको बैंक जाकर अपडेट कराना पड़ेगा। आज महूँ पढ़े रहितेंव, दिक्कत नहीं होतिस। हर बात में दूसर के सहारा ले लगथे। आप ऐसा क्यों नहीं करते? आप मुझे छत्तीसगढ़ी सिखा दीजिए, मैं आपको हिंदी सिखा दूंगी। धीरे धीरे आप खुद पढ़ना सीख जाएंगे। बने कहत हस बहू, महूँ धीरे धीरे पढ़े लिखे ल सीख जाहूँ। बड़ा हे पढ़ई लिखई सिखइया, खुद ला तो छत्तीसगढ़ी बोले ला नहीं आय, दूसर ला हिंदी सिखावत। तुम तो चुप ही रहो यार, तुम्हें आता है हिंदी बोलना? मोला सब आथे, हिंदी अउ छत्तीसगढ़ी बोले ला, तोर जइसे नहीं हंव मैं ह। अरे यार, तुमन फेर शुरू हो गे हो। हमन तुहर बर बाजार ले आमा धर के आथन ना, तुमन झगड़ा होवत हव। अरे चला चला, झगड़ा ल बंद करा तुहर, आमा खाबो सबो झन। नदिया म डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव, ये ले। अरे टूरा तोर हावय नियत खोटा, नियत खोटा, ये ले। कइसे करथव रे? राजा जी। क्या हो गया? आँख क्यों बंद किए हो? अरे, सरप्राइज लाने हंव तोर बर। खोलो तो आँख को, क्या हो गया? अरे तीन तक गिनो तो ओकर बाद तोर आँख ला खोलूं। एक, दो, तीन। सरप्राइज! वाह, मेरे लिए है? हाँ, तोरे बर ए। जा ना, देखत का हस, जा ना ओला धर। ए दे तोर बर काहीं लाने हंव। का लाने हस? ए दे तोर बर काजल लाने हंव। काजल? काजल ला काबर लाए हस? काबर कि मोर भाई के नियत तोर ऊपर खराब हे, तेखर सेती तोर बर काजल लाने हंव। ए रोज लगाबे तहन नी लगय तोर नजर ओखर। हव, बने कहत हस, महू ल लगथे ओखर नियत खराब हे। रोज लगाहूं काजल ला। अमी, एक ठीक बात कहत हंव, बुरा थोरे मानहू रे। अब बोल ना गा, का बुरा मानबो तोर बात ला गा। अरे मोरो मन में एक बात खटखटात हे बाबू, महू ला लेतेंव कहिथंव रे। अइसन गोठ गोठियाथस त तोला लाज शरम लगथे धन नइ लगे का? अतरा उमर मा। तुहू मन तो लाय हव। दाल ला बनेच बनाए कर, काली के दाल ह जल गे रिहिसे। अच्छा, मैं ही सब करूँ क्या? दोनों टाइम का खाना बनाऊँ, बर्तन साफ करूँ और तुम बस हुकुम चलाओगी? बहू बन के आए हस त घर के सबो काम ला करे ल पड़ही। बहू बनकर आई हूँ, नौकरानी बनकर नहीं आई हूँ। अब ऐसा नहीं चलेगा। एक टाइम का खाना तुम बनाओगी, एक टाइम का खाना मैं बनाऊंगी। एमन फेर शुरू होगे का गा? तुमन चाय पियो, मैं ओमन ला चुप करवा के आत हंव आज। तैं ह मोला खाना बनाना सिखोबे? सिखाना नहीं पड़ेगा, दिन भर मोबाइल चलाना बंद कर दोगी तो सब सीख जाओगी। अरे का हो गया? तुमन फेर झगड़ा शुरू कर देव। देखो ना यार, ये मुझे दोनों टाइम का खाना बनाने बोल रही है, ऐसा नहीं चलेगा। एक टाइम का खाना ये बनाएगी, एक टाइम का खाना मैं बनाऊंगी। मैं सब काम ला नहीं करंव। काम तो करना पड़ेगा, मैं ये सब काम पहले से कर रही हूँ, अब तुम्हें भी कुछ काम करना पड़ेगा। बस करो तुमन, छोटे छोटे बात में झगड़ा झन करो। तैं तो बीच में झन बोल, तैं तो मांगे बर मोला मोर घर आ गे रहिस। क्या ये तुम्हें देखने के लिए तुम्हारे घर गए थे? हाँ, सबो झने मन माई पिल्ला मोला देखे ला मोर घर गे रहिस। तुम उसे देखने के लिए उसके घर गए थे? मुझसे तो बड़ा वादा किया था कि शादी करूंगा तो सिर्फ तुमसे ही करूंगा। अरे घर वाले मन दबाव डारत रहिन मोर ऊपर बिहाव कर करके, तेकर सेती ओला देखे बर ओखर घर गे रहेंव। जब घर वालों ने दबाव डाला था तो उसी से शादी कर लेते ना। पागल हवस का? मैं तोर संग करथंव, ओकर संग नहीं करंव, जो ओकर संग बिहाव कर लेतेंव। मुझे कुछ नहीं सुनना तुम्हारी झूठी बातें। रोशनी, ए रोशनी, अरे सुन ना यार। मुझे कुछ नहीं सुनना। अरे मोर मजबूरी रहिस हे, घर वाले मन के दबाव में गे हंव यशु ल देखे ल मैं हा। अउ बात ला समझ, वो यशु अउ सोनू हा एक दूसर ला पहिली के मया करथे। लेकिन तुम उसको देखने के लिए उसके घर गए थे, वो दिन भूल गए जब तुमने मुझसे क्या क्या वादा किया था? अच्छा बताओ, मैं तुम्हारे लिए कितना स्पेशल हूँ? तैं ना मोर बर अतना स्पेशल हस कि मैं तोर अलावा कोनो टूरी ल देखबे नहीं करंव। तैं मोर सामने में रहिथस ना, तो मोला अइसे लगथे कि मैं सिर्फ तोला ही देखत रहंव। हाँ, तो तुम प्रॉमिस करो कि तुम मुझे ही देखोगे, मुझसे ही बात करोगे, और अगर किसी लड़की की तरफ आंख उठाकर भी देखा तो मुझसे बुरा कोई नहीं होगा। अरे तैं प्रॉमिस कहिथस, मैं अपन दाई के कसम खात हंव, आज भी तहीं रहिबे, कल भी तहीं रहिबे अउ हमेशा तहीं स्पेशल रहिबे मोर बर। हाँ, देखती हूँ ना कब तक मैं तुम्हारे लिए स्पेशल रहती हूँ। अरे तैं हमेशा स्पेशल रहिबे मोर बर। ओ दिन तोला मैं छत्तीसगढ़ी में कुछ सिखो रहेंव, हिंदी ला छत्तीसगढ़ी में बोले ला। हाँ, मुझे याद है। तुम्हारी दादी, हाँ, एला छत्तीसगढ़ी में का बोलथे? तोर दाई। अरे मोर दाई नहीं, दूसर के दाई। चल तोला घर छोड़ के आत हंव, दे बेरा भी होगे, चल तो, चल तो। ये आगे तोर घर आ, जा जल्दी कर। हाँ ठीक है, आराम से जाना। हाँ, बाय। अमित, शादी के लिए रिश्ता लेकर आ जाना, मैं वेट करूंगी तुम्हारा। गलती होगे मोर ले, मैं आज के बाद ना कोनो टूरी नहीं देखंव, तोला भर देखहूं। अउ मैं माफी मांगत हंव तोर से, अतना कुछ मोर वजह से होए तेखर बर। माफी चाहिए तो मुझे कहीं घुमाने लेकर जाना पड़ेगा। अतनी कन बात बर? हाँ बता, कहाँ घूमे बर जाबे तेला? जहाँ बड़ा सा पेड़ हो, बड़ा तालाब हो और खुला मैदान हो। बस अतकेच? ओ तोला भी लेग दूं मैं, हाँ। ये कौन सा तालाब है? अरे, हमर गांव के तरिया हरे। अरे, मैं गार्डन वाला तालाब बोली थी, कहाँ गांव वाला तालाब लेके आ गए? अरे, गार्डन वाले तरिया रहय या फिर गांव वाले तरिया रहय, तरिया तरिया होथे। त बड़े से पेड़ बोले रहेस ना, देख कत्ता बड़ पेड़ हवय बरगद के। काका, ए काका, उठ ना गा, कइसे का होगे गा? हाँ बोल सोनू। काका ह लड़भड़ा के गिर गे हे, उठत नइ हे। का? तैं कोनो मेर रही त जल्दी आ। क्या हो गया? अरे काका बेहोश हो गिर गे, चल तो जल्दी कन।